बहुत बहुत स्वागत है आप मन के न्यूज़ प्लस 21 मा। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चल एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर मा। छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री के पद ल लेके हलचल होइस तेज। रेणुका सिंह ल सीएम बनाए बर सूरजपुर म समर्थक मन ह करिन हवन पूजा। छत्तीसगढ़ म आचार संहिता खत्म, अब हो सकही ट्रांसफर पोस्टिंग, राजेश मूणत ह बोलिन, कांग्रेस सरकार के करीबी रहे अफसर अपन ट्रांसफर के तैयारी कर ले। बस्तर म आज भारी बारिश अउ रायपुर, दुर्ग म बिलासपुर संभाग म हल्का बारिश के आसार। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय ह घोषित करिस सेमेस्टर परीक्षा के तिथि, 29 दिसंबर ले होही शुरू। राजधानी रायपुर म अब रात 11 बजे तक ही खुलही दुकान, हटाए जाही सब्बो अवैध अतिक्रमण। विधानसभा म भाजपा के जीत के बाद नगर निगम म हो सकत हे उलटफेर, महापौर ढेबर के खिलाफ अविश्वास प्रस्ताव के तैयारी। तेलंगाना पहुंच के कमजोर होइस साइक्लोन मिचौंग, 770 किलोमीटर तक तबाही, 194 गांव अउ दू शहर के 40 लाख लोगन होइस प्रभावित। मध्य प्रदेश के राजगढ़ म बोरवेल म गिरिस 5 साल के लइका, रेस्क्यू ऑपरेशन जारी। दिल्ली म फेर जहरीली हवा, एक्यूआई बहुत खराब कैटेगरी म आइस। उत्तर प्रदेश के बागपत म शादी म खाना खाए के बाद दूल्हा संग 15 लोगन होइस बीमार। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ल लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ प्लस 21 म। आप मन के हक के बात।